केवले मान तुम्ही आबले बहुबलधारिणीं नमामि तारिणीं रिपुदलवारिणीं मातरं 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 वन्दे मातरं वन्दे मातरं तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही हृदय तुम्ही मर्म त्वं हि प्राणः शरीरे बाहुते तुम्ही मा शक्ति हृदये तुम्ही मा भक्ति तोमारई प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे मातरं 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 वन्दे मातरं त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणीं कमलां कमलदलविहारिणीं वाणी विद्या दायिनीं नमामि त्वां नमामि कमलाम् अमलाम् अतुलां सुजलां सुफलां मातरं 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 वन्दे मातरं श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां भूषितां धरणीं भरणीं मातरं वन्दे मातरं। भारत माता की जय।